सुणो, भिवानी जाओ के आप? ना, कुआं पड़न जाऊँ, चालैगी? क्यां खात्तर चालदे नै टोक्या करै तू? तेरे तै 50 बार कह राखी सै, मैं जिब घर तै लिकड़ूं ना, मन्नै गैल तै ना बोल्या कर। अरे लत्ते पहर राखे, ड्रेस पहर राखी तो ड्यूटी पे जांदा होऊंगा, भिवानी जाओगे आप? अच्छा ठीक है, गुस्सा में ना आओ। मैं नू कहूँ थी, 2-3 दिन तै बहुत परेशान हो रही हूँ, बेरा ना आँख्यां में एलर्जी सी बण रही है, एक बार डॉक्टर कै दिखा आऊँगी, मन्नै भिवानी छोड़ दियो आप। और किमे बहाना कोनी पाया तेरे तै? इब यो आँख्यां आळा, अपणा फ्रिज में ठंडा पाणी काढ अर इन आँख्यां पे मार अर काम कै लाग ज्या। स्याणा, इब तक ठंडा पाणी तै ही धोण लाग रही थी, पर उसतै आराम कोनी मिल्या। ज्यां तै कहूँ के बेरा कदे आँख ही चली जावै। तेरी आँख किते तो जा सै, रोळा तो यो सै, अर ना हो ये बंद तेरी आँख, क्योंकि मेरे पै रहै सारी हाण 24 घंटे कि जा है, ले लिकड़न लाग रहा, टोक दूं, इसका काम बणदा हो, रोक दूं। घर के बोल्लै जब भी किमे रोक। घर के बोल्लै कोनी, तू घर आळां तै ऊपर हो रही सै। अर तेरे तै कहूँ हूँ, आज आखिरी है। जब मैं आज पाछै जब पीछे तै नू बोल्या हूँ, तो आखिरी ला लिए फिर। ना, मैं पीछे तै ना बोलूँ, आगे। पीछे इतना काम कर ले, आगे तै ना बोलूँ, पीछे तै ना बोलूँ। के हो गया? तू डोली लाओगे, मैं तन्नै भिवानी ले जाऊँ, तन्नै मैं ना ले जाऊँ अड्डे पे भी। तो बहाने बनवा ल्यो कितने। अच्छा, तो नू बता दो फिर, मैं ऑटो तै चली जाऊँ? ऑटो तै? तू पैदल भी ना जा सकदी। इस घर तै जब बाहर पां टेक दिया ना, पायां नै काट ल्यूँगा। ऑटो तै जाएगी तू। ठीक है, कोन्या जाऊँ बस। रोटी खा ली आपने? खा राखी, किसे पलौथणे खाणे सैं। अर घणे रे, मैं ले दूंगा कोई एलर्जी की तो बाहर की खाओगे आप, टिफिन तो ले जाओ। बेरा ना मेरी क्या चीज का बुरा मान रहे हैं, सारी हाण छो में आए रहे हैं, समझ में ही कोनी आंदी। माँ। के जा है? किते ना, घेर में जाऊँ थी मैं तो। माँ, थारे तै एक बात कहणी थी। कह दे। थारा बेटा सारी हाण छो में आया रहे है, अर मन्नै तो बात का भी ना बेरा। किमे गलती हो रही है तो मन्नै नू भी कह दी कि मन्नै बता द्यो, मैं माफी मांग ल्यूँगी। गलती करे क्यों करे है? फिर हम तन्नै बतावां कि तेरी या गलती है, फिर तू माफी मांगे, फिर हम इस बारे में विचार करां कि तेरा माफ करणी है या नहीं करणी। वा गलती देखां छोटी अक बड़ी, सीधी नीत तै काम कर लिया कर। माँ, मैं किमे भी काम की कह दूँ, जद्दे छो में आ जा हैं। आज भी मैं नू बोली, मन्नै भिवानी छोड़ते चले जाइयो आप ड्यूटी पे, मेरी आँख्यां में दर्द ज्यादा होण लाग गया। नू बोले, घर नै रह, घर तै बाहर जाण की जरूरत कोन्या। फिर मेरा मुंह माथा कोनी फूक्या गया तेरे पे? दुकान पे तै कैप्सूल ल्या दियूँ, आँख्यां में घालण के, अक उस छोरे गेल्यां कसीदे पाड़ने जरूरी तन्नै? जांदे नै क्यों टोकै थी तू? तो माँ, मैं नू सोची घर नै ठंडा पाणी तै आराम हो जाएगा, क्यां तै बिना बात नै रुपया बर्बाद करया। पर इब ज्यादा तकलीफ होगी, ज्यां तै कहूँ थी मैं। आग लाग रही थी चाट पकौड़ी खाण की? ना माँ। और के? बोल, बोल, के कहवै है? किमे ना माँ। और न्यू मन में सोचै थी, अक छोरा के गेल्यां चली जाऊं और वो तन्नै खुआ ल्यावैगा छोले भटूरे, या दीद्यां का किमे ना बिगड़ रह्या। हम तो बकरी का दूध के फोए बांध लिया करदे, आंखणी दुखणी आया करदी, कैप्सूल घाल लिया करदे, शहद घाल लिया करदे, पर थारे न्यारे चोंचले सैं, शहर में तै दवाई ल्याओगे जब थम घालोगे, अर फिर थारी आँख ठीक होगी। कोई बात ना, थम गाम म्ह तै ले आइयो, मैं वाई दवाई घाल लूँगी। ल्या दूंगी, तावळी भर ल्या गोस्यां का तासळा, सुखा के आई सूं। ठीक है माँ, ल्याऊँ हूँ। देख ले। मेरे कानी के देखै है? अरे इस थोबड़े नै ढके राख्या कर। उलाळे जा सै, कोई छोटा बड़ा देखै के ना देखै, न्यू भी कोनी ध्यान में। आरजू। हाँ माँ। जा बेटी, घरां चली जा। वा सुनीता भी कॉलेज में जागी, उसका रोटी राटी टिफिन में घाल दिए। मैं आऊँ सूं। चली जाऊँ और माँ, मैं नू सोचूं थी थोड़ी देर उरे बैठ जाऊँ। आड़ै बैठ के के करेगी बता? धोक मारनी थी, मार ली। बाबा नै जो देणा है वो दे देगा। एक या ही तो जगह इसी माँ, जड़ै बैठ के ना मन नै थोड़ी तसल्ली या शांति मिल जाए ना, और तो सारा बस कलेश रहे। कोई बात कोनी, अपणा घर भी इसा ए है, ठीक सै। अर इतना ए भतेरा अक बाबा इस समय राजी है, अक तू रोज धोक मारण आ जाए। ठीक। चल, मैं आऊँ हूँ इतणे, हैं? चाह चढ़ा दी थारे? हाँ, चाह बना लिए इतणे। ठीक। और उसका टिप्पण बांध दिए, ठीक। चली जाएगी। गोगा जी, गोरख महाराज, कर दे दया मेरी बेटी पे। के कसूर है बेचारी का? तन्ने इतनी मानण लाग री, तेरी पूजा पाठ करण लाग री, जब मन्ने दुख दिखा है तो तन्ने कोनी दिखता? के उम्र है उसकी? अरे उस आदमी ने अपना घर ना बसाणा के? अगले भाई, उसका न्यू काम चल जाएगा। मेरी बेटी घणी उसी कोन्या, अगले उसने सन सन का किमे चाहिए है। अरे दो रोटी चाहिए है, वो टेम पे दे दे। न्यू कहा करे, जिसकी बेटी दुखी हो जा ना, उस माँ का जन्म भी दुखी हो जा। मन्ने मेरी बेटी बहुत लाड प्यार तै पाली है बाबा, तेरे तै कोई बात लको थोड़ी है। कर दे मेरी बेटी पर दया, तेरी भी बेटी है या। अर मन्ने बेरा है, तू अपने भगतां ने कदे भी खाली कोनी मोड़े। बसवा दे उसका घर, तेरे तै या मांगू मैं। जिस दिन मेरी बेटी का घर बस जाएगा ना, गोरख महाराज, उस दिन तेरा बरोठ लगाऊंगी मैं। उस बटेऊ में दे दे सद्बुद्धि, अक ना लड़्या करते। अरे जिस घर में मियाँ बीबी लड़न लाग जा ना, उस घर में कदे बरकत ना होया करती, बारह बाट तेरह तीन होया करे। अरदास करूँ तेरे आगे, बसा दे मेरी बेटी का घर, भोली है बेचारी। मुँह कै देखूं जब भी रोणा आवे। बेरा ना बेचारी ने कुण से जन्म की सजा मिल रही, इतना दुख क्यां तै पड़ गया। हे गोरख महाराज, करिए दया। बेटी। हाँ बाबू। आराम तै जाइए भाई, और आराम तै टेम तै घर नै आ जाया कर। देख भाई, जमाना सही सा है आजकल, तन्ने बेरा ए सै। क्यों इतनी टेंशन लिया करे? तन्ने बेरा है ना कि जिस टाइम कॉलेज की छुट्टी हो जाए ना, उसे टाइम मैं घर नै आ जाऊँ हूँ, और सीधी घर नै आऊँ हूँ और सीधी कॉलेज में जाऊँ। मैं कित्ते कित्ते कोनी जाऊँ हूँ। बेटी, बात तो तेरी ठीक सै, फिर भी देख, माँ बाप नै है ना फिक्र रही ए जा बालक की। अक भाई बाहर जा रहा सै, बेरा कोनी, बालक सै, तन्ने सारा ज्ञान तो सै कोनी। बाबू, जिस तरियां तू मन्ने बात समझावै है ना, मैं सारी बात समझूं हूँ। हाँ। बेटी, वा ए बात कहना चाहूँ हूँ। देख, तेरी दो भाण थी, वो दोनों ब्याह के घाल दी, आपके घर की होगी, हैं। उनने कद्दे भी है ना, पीछे उलाहना कोई बात कोनी हुई। आज जिस तै भाई तेरा बाप का सिर नीचा हो। तो बाबू, मैं भी इसा कोई काम ना करूँ जिस तै मेरी वजह तै तेरे नै सिर झुकाणा पड़े। जिस तरह मेरी दोनों भाण रही ना, मैं भी न्यू ए रहूँगी। हाँ बेटी, बस या ए उम्मीद सै मन्ने तेरे तै। क्यों? देख बेटी, आदमी की इज्जत ही हो सै, और इज्जत चली जा ना, तो फिर किम्मे ना रहंदा। कोई बात ना बाबू, मैं तेरी इज्जत का आँच ना आण दूँ, ठीक सै? रोक ले बाबू, अड़ै। ठीक सै। अड़ै आओगी बस। आज तो लेट हो रही है बाबू बस। कोनी आई के? ना, नहीं तो आवां जब आ जाया कर, आज तो ना आ रही। कदे जा तो ना ली बाबू, कदे लेट होगी हूँ मैं? ना बेटी, इब्बे कड़ै आई है बस, इब्बे तो बस का टेम में को है ना। इब्बे तो पड़े है 10 मिनट। ठीक सै बाबू, बस आओगी ना जब मैं चली जाऊंगी, इब तू घर नै जाके रोटी खा लिए। ठीक सै बेटी, ध्यान तै जाइए, हैं, और टेम तै आ जाइए। न्यू सै देख, बाप नै बहुत घणी फिक्र हो सै अपनी बेटी की। ठीक सै बाबू। हैं? मैं कोई ऐसा गलत काम कोन्या करूँ, बस मैं पढ़ लिख के और नौकरी लागना चाहूँ, अपने पैरां पर खड़ा होना चाहूँ। ठीक सै तो बेटी, तू पढ़, खर्चा लगा ना, वो सारा खर्चा ला दूँ। मैं न्यू सोचूं मेरी बेटी कामयाब हो जा और मन्ने किम्मे कोनी चाहिए। ठीक सै तो बेटी, मैं जा सूं, हैं? ठीक सै बाबू। ठीक सै। रोटी खा लिए बाबू टाइम तै। ठीक सै बेटी, घणी चिंता ना करया कर मेरी, मैं तो आप पर तो बाबू कौन करेगा, हम ना चिंता करांगे तो। दाऊ जाइए बाबू। ठीक सै, आण आली है बस, आराम तै जाइए। ठीक सै बाबू। बस भी लेट ए हो रही है, खड़े खड़े तो पैर और दुखण लाग जाए, बैठे जाऊँ इतना। आज मैं पहली आगी दिखूं। बाबू का तावळ माची रहा है, चल बेटी कदे बस लिकड़ जा, चल बेटी तेरी बस लिकड़ जा। आ ए गई बस तो। एक बात तो है, के? हवा देखी कितनी बढ़िया चल रही है, है ना? हाँ, मौसम कति बढ़िया हो रहा है। तन्ने देख के हो रहा है यो मौसम, मन्ने ना। फिर करी ना तन्ने घर ने बात? यार, घर ने के बात करूँ थी मैं? मन्ने तो इब्बे कोई बात ना करी है। बात ना करी तो यो के है फिर? यो के है? यो तो प्यार है, और के है? तो प्यार तो है, तो बात तो कर घर ने। तो कर लूंगी फिर। कद कर लेगी, नू बता दे ने। तू बता दे पहले, तन्ने बात कर ली? मैं तो तेरे कहंदे कर लूंगा, मेरे तो तैयार हैं। देख, इब्बे तो बात करण का कोई फायदा कोनी, क्योंकि इब्बे थोड़ी आपां ने शादी करनी है। इब्बे तो पढ़ण लाग रहे हाँ। इसी किसी बावली बात कर ले, रोज की रोज एक ए बात ना राखनी है। अक बात करी घर ने, बात करी बात। तो ये बात कर लेगी ना, तो तेरे घर के किते रिश्ता ना देखेंगे। अर ना बाद में वाए बात है, के बेरा कद तेरे खातर कोई छोरा टोह देंगे, फिर करे जाएगी तू बाद में, बाद में। देख, पहली बात तो तन्ने या बता दूं कि मेरे घर के इब्बे कोई रिश्ता ना देखते, क्योंकि मेरा बाबू नू कहवै, "बेटी, तू पढ़ जितना पढ़ना तन्ने।" जब तू नू कहवेगी ना, "हाँ बाबू, इब मैं ब्याह करवा लूंगी," उस टाइम छोरा देखेंगे। और दूसरी बात या है कि देख, इब रोज रोज मन्ने भी मना करनी पड़े कि ना करिए घर ने बात, ना करिए। मैं घर ने बात ना कर सकती मेरे बाबू ते। ना कर सकती? क्योंकि सोमू, मैं तेरे गेल्या ब्याह ना करवा सकती। मैं अपना माँ बाप ने धोखा ना दे सकती। हाँ, तो जो तू यो इतने दिन तक रोज मेरे गैल करे थी, यो धोखा कोनी फिर? मन्ने के कर दिया इसा? तो के कर दिया? तू रोज नू कह्या करदी, मन्ने बात ना करी, बात ना करी, फिर क्यों झूठी वा दी तन्ने उम्मीद? ना ही करना था, पहले ही नाट जांदी। इसी कोई बात कोन्या, गुस्सा होण की के बात होगी? इब देख, एक ही बात मेरा बाबू ना रोज समझावै मेरे तै, अक बेटी कोई गलत काम ना करिए, कोई गलत कदम ना उठाइए। तो मैं नहीं चाहती कि मेरी वजह से मेरे बाबू की पगड़ी झुके। हाँ, तो यही तो मैं कहूँ, तेरे ही बाबू है, है ने? तेरा ही बाबू तन्ने सिखावै, ना तो म्हारा बाबू, ना म्हारा बाबू म्हारे ते ये बात कहंदा। म्हारे आला तो नू कह, बेटा, तम बाहर जाओ और आवारागर्दी करदे हांडो, है ने? तो मैं के नू कहूँ भाई, तन्ने गलत शिक्षा मिल रही है, ना तो तन्ने मिल रही, ना मन्ने मिल रही, पर मैं नहीं चाहती कि मेरी वजह ते मेरे बाबू ने नीचा देख के चालना पड़े। देख, मेरे बाबू ने मेरे ते बहुत उम्मीद है, नू सोचा कि मेरी बेटी पढ़ लिख के नौकरी लागे, अपने पैरां पर खड़ी हो जा, तो देख, मैं अपना माँ बाप का आँख्यां में धूल ना गेर सकती। तो धूल तो तू भी गेरने लाग रही है अभी। मैं टाल कर दूंगी तेरे ते मिलण की, और के करूं? यही बात है ना, सबसे पहले मैं ना, मेरा माँ बाप है, बाकी की दुनिया। तो बूझ के आई थी के बुरा है, या सारी चीज माँ बाप तो बूझ के करी थी। इसी बात क्यों कहण लाग रहे हो थम? तो इसी बात तो तन्ने करी है या? इसी कोई बात ना करी। इब देख, मैं माँ बाप ने भी ना छोड़ सकती और ना तन्ने छोड़ सकती। माँ बाप छोड़न की किसने कही? तू मना ले, आराम ते बात कर ले ना घर ने। तो इब बता धीर, मैं बात किस तरह करूं? मेरा मन कोनी मानता। साफ कह दे ना, तन्ने करना कोनी, और जे ना करना ना, तो मैं तो यो चाले आगे। या कौन सी बात हुई? एक बार बैठ के बात तो कर सकां ना, भाजन की के लाग रही है? तो कोई बात करूं इबे, जब तन्ने बात ना करनी, तो क्यों करे बेफालतू में? कोई बात कोनी, एक बार बैठ तो जा फिर। और ही बात, अगर घर के बात कर ले, तो मेरे ते बात करिए, ना तो आगे ना देखिए। तो मेरी बात तो सुन ले, जाओ कि एक बार बैठ के तो बात कर ले। सारा कैलेंडर में माथा मार लिया इसी महीने में, किमे तो पढ़ण की मुश्किल है, किमे दिखा कोनी। बेरा को फटया नी मावस कद की सै। बेरा नी, बतावै तो थी कड़ै सी है, 22 की है, 23 की। ओह यार, 21 तारीख की सै। आ तो गई। ये मावस तै ही शुरू करूँगी कन्या जिमाणी। नौ के नौ नौरते कन्या जिमाऊँगी। छक्के धर्म करूँगी किमे हाथ पल्ला छूट जाए तो। अच्छी बात सै धर्म करना तो। मावस ने बामण ने जिमाया करै माँ, तू कन्या जिमा। अरे नौरत्यां की बात करूँ सूं बेटा, इब नौरते लाग जाएंगे मावस पाछे। 21 तारीख की मावस है, और फिर नौरते लाग जाएंगे। मैं तन्ने कहूँ फल फलूट और किमे चुन्नी चान्नी, बर्तन भांडे भी ल्या दिए, छोरी छारियां ते बांट दूंगी। माँ, बर्तन भांडे तो पाछे बांट लिए, पहले इसके तो ठुआ दे बर्तन भांडे। रोज सवेरे जाऊँ ना, कितनी कळ्या करूँ इसते, हैं? मैं इसते कळ्या करके जाऊँ किमे या मन्ने कह, मैं इसने कहूँ, सारा दिन की हत्या हो जाए। रात ने आऊँ तो इसने कितना टॉर्चर करां, कितने दिन सहनी पड़ेगी यार। अरे आप चाल जाएगी, कद ताईं सहन करेगी, एक दिन तो लिकड़ना ही पड़ेगा। बेरा ना किस मिट्टी की बन रही है माँ, इसके तो कती कानां पर जूं कोनी रेंगै। बेरा ना के है, के नहीं। इसका राख के भी के करांगे? इसका गोदी ने आंगली काढां तो गए इसने। कोई ढंग की छोरी आ जा, घर का वंश वेल चाल जा, पर ना, समझ में कोनी आंदी। काम की कह दे तो सुंबी सामू, खाण की कह दे तो सुंबी सामू, कितनी कह दे छे, आंसुआं में टलका दे छे सारा। यो तो रोना है ना, अपने घर का तो बतांदी, ना अपने घर ने जांदी। मैं धाप लिया इसने वो दुखी कर कर, पर या कोन धापी है। तू चिंता ना करे, मैं इसने इतनी दुखी कर दूंगी, अक या मजबूर हो जाएगी जान पे और नहीं मरण पे। माँ, मेरे पै कोनी होंदा ये, और इसने देखूं हूँ और या दुखी रह, अर मैं इसने दुखी करूँ हूँ। माँ, तेरे चक्कर में मैं इन्हें दुखी तो करण लग गया, पर मेरे पे देखी कोन जांदी या दुखी। फिर ना दुखी देखी जांदी तो भर के बांह तै अर ले जाके गेर दे रेल की लिक्यां पे, भतेरी रेल आवै सै, मर जाएगी कट के नै। माँ, या वर्दी मेरे ते दुनिया की रक्षा करण ते ही है, नू नहीं कि मैं अपने घर नै ही भक्षक बन जाऊं। तो अच्छी मन्ने भी ना लागे। अरे 20 बै कह दिया, चल जा आड़े तै काला माथा आली, पर बेरा कोनी, ढीठ सै। असल में तो आगे जगह कोनी जाण नै, पीहरां में खटा होया करे के। करड़ा काम कर रख्या। तो किसे ढाल कह को, किसने कह तो काढ दे। अरे ठीक फिर आपस में थम राजी रह लो। मैं आप देख लूंगी, तू तेरा काम कर। देख, मैं तो कितना कितना सोचण लाग रही हूँ इस घर का बारा में, और ये नू सोचै आड़े तै चली जा, मर जा, बस म्हारा पेंडा छूट जा, कुकर भी छूट जा। के गलती है मेरी? सब कुछ कर्मां का खेल है। मैं माँ कोन्या बन सकूं, तो इसका मतलब यो थोड़ी है कि छोड़ देवे, घर तै निकाल देवे, या ये बहाने बनावे। इतना तो दुर्व्यवहार करण लाग रहे हैं, वो भी बर्दाश्त करे मन्ने, मगर कोई बात ना, एक दिन सही हो जाएगा सब किमे। पर मन्ने ना लागे कुछ भी सही होवेगा। हे भगवान, जे तन्ने जिंदगी देणी थी तो ढंग की दे देता। न्यू तम बिचाले क्यों छोड़ दी मैं, क्यों छोड़ दी? इसके भी करेले कोन लागदे अर बळदी जा सै। बेरा कोन के हो रहा इसके भी। के देखण लाग रही है एक सांस? हाँ? तन्ने कोनी दिखता? हाँ, दिखे तो सै स्याणी। हाँ? के जोर चाल रहा अपना? जोर तो के चाल था, म्हारी गेल्या तो वाए बन गई। अक बताया किम्मे अर पाया किम्मे। हाँ देख, रिश्ता करया ना छोरी का, ये तो कोठी गाड़ी दिखाई, अक छोरी राज करेगी। अर था उसकी मौसी का घर, ईब जाके देखी छोरी छांद में रहण लाग रही सै। मेरे तो देख्या भी कोना गया। जब तो कह्या करे स्याणा, अक जांच पड़ताल करनी चाहिए सब क्याहें की। आजकल धोखाधड़ी का जमाना है, इंसान पावे किम्मे है अर दिखावे किम्मे है। स्याणी, किसे का विश्वास भी तो होया करे सै। विश्वास कोई चीज होंदी होगी। मैं तो विश्वास कर लिया, मन्ने के बेरा इसे रद्दी आदमी सै। इस विश्वास ने म्हारी छोरी की जिंदगी खराब कर दी। छोरी की बेचारी, के हो गया बेचारी की, मैं ना कहती तो सारे दिन इसा मुँह रखे है। मन्ने तो कति अच्छा नहीं लगता, ना रोटी खाण ने जी करता, ना ओढ़ण पहरण ने जी करता। जब भी दिमाग जा है, छोरी कान्या जा है। ठीक है स्याणी, छोरी कान देखो ना, जी भरया उस। अर स्याणा, रद्दी कुणबा ना होया करे, रद्दी हो बटेवड़ा। छोरी ने तो बटेऊ गेल रहना है। बिल्कुल। हैं? कुणबे का के है? कुणबे में तो अच्छे लोग भी हो हैं, न्याऊ भी हो हैं, वे तो भुगते जाया करे। पर जो खुट्टा हो ना, वो मजबूत होना चाहिए। और म्हारी का वो एक कति निल है, निल का भी निल बटा निल। वो तो कित्ते तै कोनी, जिद्दे तो छोरी घरां बैठी सै, जब वो कित्ते तै हुआ आपके पायां पे, तो छोरी उड़े तो रह लिया। अरे राम छोरी ने भी दुख हो गया, आप ही ने भी दुख हो गया। राम ने सारा बळ मार दिए। पहले तो ये तीन ले लड़ी दे दी, हैं, भगवान ने लाग तो शुरू का ही रहा गल्या। एक ले लड़ा हो जाता तो इनका सिर ढका हो जावे। ये तीन छोरी हैं और छोरियां में तो भी दुख हो जा ना, बर्दाश्त कोनी होता। दुख के, माँ बाप का तो मरण हो जा सै। के करां, बेरा कोन के खोटे कर्म करके आ रहे थे। अब भगवान अपनी कति कोन सुणदा। समझाऊं तो भतेरी हूँ, फिर मेरे आगे तो बेचारी किमे कहती भी तो कोन्या। न्यू कह, कोई बात ना माँ, देखी जागी, होगा जो होगा। पे माँ हूँ, इतना तो समझ सकूँ हूँ, अगर मेरी बेटी के कहना चाहवे है। स्याणी, ब्याह कोई रोज रोज थोड़ी ना होवे है। अर इसी स्याणियां में भी कोन्या। अगले चातरबाज है किमे। यानी दुख तो उसका के माड़ा सै, बोलै कोनी। इसी सपत्ती छोरी के मिलेगी, फिर उनने तो कती ना सोची। अब के करण लाग रहे सूं। अरे मैं तन्ने कहूँ स्याणा, कै तो बटेऊ तै एक बार मिल ल्या, अर कै उसने एक बार घरां बुला ले किसे तरियां, बैठ के समझावांगे उसने। अक बेटा, अच्छी बात ना होती, अपना घर बसा ले, कुछ ना धरे इन चीजां में। आड़े या छोरी तड़फी जा है, उड़े वो घणा राजी होगा। वो तो घणा राजी हो रहा सै, फोन कर तो फोन भी ना ठांदा। वो तो न्यू सोचे सै, बेरा कोनी के हो रहा है। और सुन मेरी बात, छोरी का दुख के देख्या जा सै। एक काम करां, तलाक करवा के ना, और छोरी ने और किते ब्याह द्यां, दुखी तो कोनी रहेगी बेचारी। अरे यो काम तो पाछे का है, जब घरां घलती हो बात तो के दिक्कत सै, हैं? स्याणी, घरां ए बात घालां रे, तो क्यूँ आड़े भेजा था, क्यूँ छोड़ा था? वो कोनी करम का, कोई फायदा कोनी बात करण का। कुण बतलावैगा छोरी तै इस बारे में? ये तो देख, छोरी की तो माँ होया करे सै, तू ए समझा बुझा के आराम तै बूझ लिए, बेटी, न्यू कह दे न्यू न्यू बात सै, और के कर सकां सां, हैं? सही कहा। हाँ। आओ कोनी इब, आ जाओ, कितने दिन हो गए। क्यां का आ जा? तलाक के कागज भेज दूंगा तेरे घरां, ठीक सै? घर तै लिकड़ के गई थी ना, बस तलाक के होगा इब अपना। बातां तै तलाक ना होया करे, ठीक सै? ले, बातां तै कोनी हो, कोर्ट में होगा तलाक, ठीक सै? उड़े आ जाइए आराम तै। किसी बात करो, घर बसाण की बात क्यों कोन्या कर लेंदे थम? घर उजाड़न लाग रहे, इसा के हो जाएगा घर उजाड़्या पाछे? अच्छा, मेरी मौसी के स्यामी तै बोल रहा है, अर घर भी उजाड़ूं मैं, हैं? थमने मेरा तो बोलना दिख गया मौसी के आगे, लेकिन थमने नू ना दिखे कि थारी मौसी कितनी एड़ी लगाया करती मेरे गैल। अच्छा, मौसी एड़ी लगावै, तन्ने एड़ी कोनी लगाई, हैं? मौसी धोरै पूरी जिंदगी काट दी मन्ने, मेरे तै कदे किमे ना कही। तन्ने जिब नू बेरा पाट ग्या मैं झोपड़ी में रहूं, जिब तै तन्ने एक्टिंग बाजी करी। तो जब एक बार एक्टिंग बाजी कर ली तो कर ली, कहण लाग रही हूँ। ये थम खुद ए कोनी चाहते के घर बसाणा, नू बता दो। बसा तेरे के लिए घर, ठीक सै? हाथ जुड़वा ले, चाहे पां पकड़वा ले। मेरे माँ बाबू बाट देखे हैं। देखे जा तेरे माँ बाप, मेरी मौसी की सेवा करे तो आ जाइए घर में, ना टाल सै। और काट दे फोन ने। हेलो। के बात हो गई? किसका फोन था? के बात हो गई थी माँ? मन्ने तो फोन करया था, कहा लेण आ जाओ सासरे। नू कह, मेरी मौसी की सेवा करेगी तो इस घर में आ जाइए, ना तो ना आइए। इब तू नू बता माँ, उसे एक छान में माँ ए वा मौसी रै, माँ ए वो, माँ ए मैं, माँ ए मौसी के टाबर, एक झोपड़ी में पार पड़्या करै के? बेटी, फोन करण का के फायदा है? बोले, माड़ी री मेरे माड़े भाग। भागां में है ना, खुशी हो ना तो खुशी मिले है, और जब भागां में दुख हो ना तो बेटी उनने कोई ना बदल सकता। और सब तै बड्डे दुखिया तो हम हाँ, हम अपनी बेटी खातर कुछ ना करण पा रहे। माँ, टोटा में निभ जाया करे, ठीक सै? भूखा रह ले आदमी, कोई बड़ी बात कोनी होंदी। सिर के ऊपर जब छात ही ना हो तो कुकर रहवै? तू बता एक बार, कुकर रह लियो मैं उस घर में? अर उठे रहणा पड़े है, जड़े नहाण खाण ने तो किमे सै कोनी अगला पे, मौसी के टूकां पे वो पड़े है, अर फिर मौसी की सारी बात वो माने है। थमने देण में कसर ना छोड़ी, फिर सै कित वो दिया होड़ा सारा। इब थम बताओ, के करूँ मैं? मन्ने तो आप आली पूरी कर ली। कोई किमे ना कर सकता बेबे, जो विधाता ने कर्मां में लिख दी ना, उस लेख ने कोई ना बदल सकता। अर ठीक सै, रांडन पुत्ती होण तै पहल्यां अपणा तलाक लेणा चाहवै ना, तो ले लेण दे बेटी। हमने भी राह पावै, हम भी सोचां किमे और। उसने जो मन बणा राख्या ना, उस मन ने हम कोनी बदल सकते। इब तो बेटी भगवान पर भरोसा राख, जे किमे अच्छा करेगा ना, तो वो ही कर सके है। म्हारे तो बस की बात कोनी। माँ बाप होया करे जन्म के साथी, कर्म का साथी तो देख वो आप ही हो है। इब तेरे कर्मां ने क्यूकर बदल द्यां हम? कोई बात कोनी माँ, तू दुखी ना हो। और थम जो भी फैसला ल्योगे ना, मैं नाटूं कोनी उसने, क्योंकि ढूंढ्या भी वो थमने ही था। जिब गैला छुड़वाओगे या चाहे तलाक दिवाओ, चाहे कुछ भी करवाओ, मैं उफ तै ना करूँ। ठीक सै। पाछे ने क्यों खिंचावे है? आ जा आगे ने। हाँ, तो एक बार बात तो सुन ले तू। मैं तेरी सुन रखी है बात। मेरी गैल। मन्ने पकड़िए झोला, पकड़े। माँ, मैं तेरे पैर पकड़ूं। तू मेरे पैर पकड़े, इतना यो झोला पकड़ ले। ठीक है। मैं किते कोनी जाऊँ माँ। राखूं मैं भी कोनी। तू छोड़ दे ना तू मन्ने। बता दे माँ कि तेरी या गलती है। इब कर्मां में भगवान नै यो सब किमे लिख रखा। तन्ने ना बेरा तेरी गलती का, तन्ने ना बेरा के तेरी गलती का। तन्ने इतने साल हो गए आई ने, म्हारा एक आंगन में छोटा बालक पैदा नहीं कर सकती, और इसते बड्डी गलती क्या होगी? तो माँ, या मेरे के बस की बात है? सब अपने छोरे ने ब्याहवै है वंश बेल चलाण खातर, के आंगन में पोता पोती खेलेगा, पर तेरा बळद का के करूं मैं, के करूं बता? काम करण आली कोई बाई राख ले, इसते अच्छा तो कर देगी आप। माँ, मैं सारा घर का काम आपे कर लूंगी, चाहे थम मन्ने ना करवाणा। ठोकरां मुंह राख लो, मैं रह लूंगी नौकर। आराम तै चली जागी, अक धक्के मारूं? ना माँ, मैं कितना मैं अपने छोरे ने दूसरे ब्याहूंगी, कोई इसी बहू ल्याऊंगी, इस घर ने वारिस देवेगी। तेरी के धोक मारूंगा, तो पकड़। मैं फिर भी रह लूंगी माँ, पर मन्ने घर ते मत ना निकाल। क्यों? मैं धोक मारूं तेरी? ज्यूकर राखेगी न्यू ही रह लूंगी, हर परिस्थिति में रहना। ज्यूकर मैं राखूं न्यू रहना, मैं तो न्यू राखूं सूं, पकड़ झोला और चल आड़े ते। सुनो हो गए। माँ, देख ले भी। के देख ल्यूं? के देख ल्यूं? न्यू कहना चाहता होगा, इसने घर में राख ल्यूं। बतेरे दिन हो गए टूक पाड़दी ने, जिसा काम करया ना, इसा गीट्या सै, पहरण ने लत्ता दिया सै, खाण ने रोटी दी सै। देखो ना, माँ के मन में बेरा ना के विचार आ। मेरे ते बात करे ना, इस औरत के बात करे सै। तो माँ, तो इसकी थोड़ी ना गलती है। हाँ। वो तो ऊपरले का हाथ में सै जो भी है। तू इस कानी सै के मेरे कानी? तेरा जी करे के इसने राखण ने? माँ, पकड़िए जो सही होया। दोनों जने जाओ। उस कानी के होवे है? जो उरे या रहे कोनी, और जे इसने रखेगा तो तू भी नहीं रहेगा। चल आड़े ते। माँ, देख, मैं तेरे कानी भी हूँ और इस कानी भी। या मैं न्यू दोनों हाथ में लाडू ना रख बेटा। या तो इसने राख ले, या मेरे कानी रह जा। बोल, बोल बे। मैं चली जाऊंगी माँ। तू न्यू चाहवे के म्हारा माँ बेटा का आपस में सिर फूटे? ना। और फिर डिगदी कोनी होनी, जिस दिन तै बड़ी थी घर का टिब्बा ठा दिया। लिकड़ जा घरां ने। और सुन रही, जे राखणी है तो किते बाहर रहियो, आड़े मन्ने शकल ना दिख जा। बेऔलादी बांझ किते की। हाँ, कर ल्यूँगी बात मैं। आपनै बेरा है कि आधी बात तो मन्नै कर ली माँ बाबू तै, आधी और कर ल्यूँगी। इब जितनी जल्दी थमनै है ना, इतनी जल्दी मन्नै भी है। मैं भी तो रुकण लाग रही हूँ, मैं भी तो न्यू चाहूँ कि अपणा दोनों का ब्याह हो जा। ठीक है, कर ल्यूँगी मैं, आज कर ल्यूँगी। कल तो मन्नै थोड़ी बहुत कर ली थी बाबू तै बात। गुस्सा मत ना होया करो इतना, ठीक है? मैं भी न्यू चाहूँ कि जितनी जल्दी हो सके म्हारा ब्याह हो जा। इब मैं क्यूकर रह सकूँ हूँ, जगर पाप अब कर ले, कर ले। आओ, ठीक है तू। कर ले, कर ले एक बार, फिर आ जी, कर ले बात पूरी। ना, ना बेबे, इसी कोई बात कोनी, यो तो मेरे फ्रेंड का फोन आ रहा है, ज्यादा बड़ी बात कोनी, आऊँ हूँ। हाँ जी बेबे, तू कद में आ गई? कई देर होगी, तू बातें में ज्यादा बिजी थी। अच्छा, मेरी बात सुन ली के तन्ने? सुन ली सारी बात, मन्ने बेरा भी लग गया कि तू किसे ने पसंद करे है। अच्छी बात है, तू किसे ने पसंद करे है, पर सुनीता, एक बात बताऊं, तेरी बड्डी बाहण हूँ, तन्ने बेरा है कि ब्याह का के दुख होवे अर के सुख होवे। जरूरी कोनी होता कि माँ बाप जो छोरा टोहवें अपणे खातर, उसके गेल्या अपणी जिंदगी बढ़िया गुजरे। या बात भी सच ना होती कि आपां खुद पसंद करां हां तो वो लाइफ पार्टनर अपणे खातर अच्छा लिकड़ेगा। इसा हर किसी के साथ ना होता बेबे। तो मैं तो तन्ने या कहूँ, जिंदगी का फैसला है, सोच समझ के लिए, तगाजे में कद्दे भी कोई फैसला ना लिए। आज तू उसतै बात करे है, कितनी देर बात कर ले है, 1 घंटा, 2 घंटे, 4 घंटे बात करे तो इंसान का कद्दे ना बेरा लागे। जब उसके धोरै रहवां हां ना, जब बेरा लागे है कि वो किसा आदमी है, उसकी आदत के है, के चाहवे है, उसकी सोच के है। बात तो कद्दे कोनी बेरा लागे। बेबे, इसी कोई बात कोना। और देख, मैं उस छोरे ने पसंद करूँ हूँ, और वो भी मन्ने पसंद करे है। और वही बात है, जिसी मेरी सोच है ना, इसी सोच उसकी है, और उसका परिवार भी बहुत बढ़िया है। इसी तो कोई बात कोनी, हमेशा मन्ने खुश रखेगा। ठीक है, वो तन्ने पसंद करे है, तन्ने खुश रखेगा, वो नौकरी करे है? ना, मेरे साथ में पढ़ा है। के खा लेगी? के खा लेगी ब्याह के बाद? माँ बाप की जिम्मेदारी सिर्फ बेटा ने ब्याहण तक हो है, उसका आगे बहू का पेट भरना छोरा की हो जा है मजबूरी, समझी? अगर वो उसने काल ने ना कमाया ना, तो यो प्यार है ना एक दूसरा खातर दुश्मन बन जाएगा। दुश्मन क्या खातर बन जाएगा बेबे? अगर पढ़ा वो अर पढ़ा मैं हूँ, तो दोनों जने जॉब कर लेंगे। कौन पाड़ेगा थारी पढ़ाई का खर्चा? अरे एकदम तो थमने बिना पैसे कौन जॉब दे देगा? देख इसी मन्ने देख, घर क्यां ने खूब रुपया लगाया था, खूब सोहनी तरिया ब्याही थी, आज मेरा तलाक होने हो रहा। तो बेबे, तन्ने भी मैं यही बात सबकी सोच एक बराबर ना होती। इब देख जीजा की सोच है, उसी सोच उसकी कोना, वो तो दूर दूर तक भी कोना। दिन ए क्या होए हैं थमने, ब्याह क्यों हो गया? तो ब्याह तो करना ही पड़ेगा। इब माँ बाबू पसंद करके करेंगे, उसके गैल भी ब्याह करना, कल ना वो मन्ने खुश ना रखेगा फिर रे। मन्ने तो या बात कही है कोनी सुनीता, मन्ने तो तेरे ते या बात कही है कि जितना तकाजा तन्ने ब्याह का कर रखा है ना, तो उसने समझ, ठीक है, परख, फिर ब्याह करिए। और पहले उससे तू या बात कह के नौकरी कर, इतना कमा के जितना वो तेरा खर्चा पाड़ सके, उससे भी थोड़ा बहुत फालतू। तो वो तो नौकरी की कहवै है, वो नाटा थोड़ी ना कि मैं नौकरी ना करूँ। तो लगा ना पहले उसने, बिना नौकरियां के ब्याह करना कोई अच्छी बात ना होती। वो तो कोई बात कोनी, पर माँ बाबू तो बात कर लिए ना, अगर नौकरी लागे बाद ब्याह कर देंगे ना, क्योंकि मैं उससे तो ब्याह करूँगी, नहीं तो मैं ना करूँ। और नौकरी की बात कर लिए? हाँ, मैं कर लूँगी, बस तू माँ बाबू तो बात कर लिए एक बार, ठीक सै? माँ। माँ। माँ, माँ, मेरी बात तो सुन, बिना काम ने, मैंने क्या गलती कर दी माँ? सारी बात सुनी है मैंने। के बात है? ये करण जाया करेगी तू कॉलेज में? माँ, सुन तो। ये ड्रेस, ये बाल खुले, इतनी आजादी का यो नाजायज फायदा ठा लिया कितना? माँ, इसी कोई गलती ना करी मैंने। बात करूँ मैं एक बार, आजू एक बार मैं बात करनी है। म्हारी इज्जत के बारे में किमे ना सोचेगी तू? तू अपनी मर्जी ते ब्याह करेगी। माँ, मैं तो पहले न्यू तन्ने न्यू लागे है अक हम तेरा ब्याह होण देंगे। फिर न्यू करता है। माँ, उसने ऐसा कुछ कोनी करा। आरजू, मैं बात करण लाग रही हूँ ना बेटी, 1 मिनट रुक तो जा। पर माँ, तू मेरी भी तो बात सुन ले। माँ, एक बार मेरी बात सुन ले, फिर जो तू तेरी बाहण ने देख, के ब्याह ब्याह ला रखी है तन्ने। इस तो बूझ के देख, आज घरां बैठी है। वो आदमी, वो क्या दिन का भी कोन्या, वो मेरी बेटी तो तलाक ले है। अरे कम ते कम हम जीवां, हमारी इज्जत राख दो। भाई कोन्या बरजण आला जा तक, भाई होता तो तुम ये काम करो है? थारी नाड़ में गूठा दे दे है, ठीक है? तो एक बार मेरी बात तो सुन ले माँ, इसा कोई सुन ली। इसा कोई सारी बात सुन ली मन्ने। माँ, तन्ने उसकी सुन ली ना, इब मेरी भी सुन। देख माँ, तन्ने मेरा ब्याह में खूब धन दायजा दिया है, तन्ने अपनी चालती में खूब बढ़िया छोरा टोया। मेरे कर्म थे, ना सुख कोनी, ना सासरे का, ना धणी का। माँ, एक चांस उसने भी दे दे, के बेरा वा म्हारे ते ज्यादा खुश तो रह सारी जा। बर्बाद होके बैठोगी के आड़े? माँ, इसी कोई बात कोनी। तू अपनी चालती में इस खातर भी अच्छा टोहगी, इसके भी कर्म फूट के फिर। ने तो अपना मन की कर लेण दे माँ, नहीं तेरे सारी उम्र यो पछतावा रहेगा कि इसने भी इसका मन की कर लेण दे, तो के बेरा सुख पा जा। और इसने के कोई गलत कदम थोड़ी उठाया है, अपना मन की बात अपनी बाहण आगे बता दी। बस आरजू, मन्ने सिखाओ मन्ने, भूले ना, अब मैं तेरी माँ हूँ। जितनी थारी उम्र कोनी ना, उससे डबल उम्र है मेरी। और यो काम मैं कद्दे कोनी करण द्यूं। चाहे या कुछ कह लियो, मेरी एक बेटी घरां बैठी, एक बेटी का बालक ना होते, एक बेटी मेरी ऊं चली जाएगी। हमने औलाद का के सुख होया है? तुम के औलाद हो, जब अपने माँ बाप की इज्जत ना रख सको तो? माँ, मन्ने इसा कोई गलत कदम ना ठाया, मैंने जो बात की ना। ठाइए भी ना, मैं न्यू कहूँ ठाइए भी ना। जै तन्ने गलत कदम ठा भी दिया ना, तो तेरी माँ का मरया मुंह देखेगी तू। चुप हो जा, आज के बाद मैं या बात मत करिए, जो तू कहोगी ना, मैं न्यू करने तैयार हूँ। हाँ, तो इस बात ने आड़े दबा दे। हर कोशिश कर, अक मैं तेरे बाप ने या बात ना बताऊं। के करूं मैं? इन्ना पड़ूं तो कुआ, इन्ना पड़ूं तो जेहा, बीच में फंस गई मैं। उसने भी ना छोड़ सकती मैं, माँ बाबू ने भी ना छोड़ सकती। करूँ तो के करूँ? इब तो भगवान तू ही मन्ने रास्ता दिखा कुछ। ये खोरी भी खिंडे पड़े सैं, किमे डांगर डूंगर आवें वे खिंडा जां। सारे गाल कम पड़े सैं। बता इन्हें जचाने तो पड़ेंगे। ये कराएंगे। खिंडे कोन के। हाँ, तमन्ना। ए बेटी, रो क्यूँ सै? अरे एकली, कोई समाचार कोनी? बटेऊ कड़ै है? कौन सा बटेऊ बाबू? के बात बेटी, बात तो बता। कोई कोना अपणा। कोई कोनी? आप ही हाँ जो किमे हाँ। उनने तो मैं निकाल दी धक्के मार के। काढ दी? हे, के बात होई, नू किस तरह काढ दी? कसूर ही कसूर है बाबू मेरा तो। औलाद, औलाद, औलाद। सबने बालक चाहिए बाबू, मैं कित ते कर दूँ, नू बता, मेरी के गलती है? जब भगवान ना ही सुनता तो मेरी, और इसमें मेरी एकली का दोष है के? पर ना, कोई समझण ने तैयार कोनी बाबू। हे भगवान, ये बेटी बालक तेरे हाथ में थोड़ी सै, ये तो भगवान की मर्जी हो सै। अरे उनने थोड़ी बहुत तो सोचनी चाहिए थी, अक के करण लाग रहे सैं। किमे ना सोची बाबू, किमे ना सोची। वे तो इतनी तक सोच के बैठे हैं कि मैं दूसरी बहू ले आऊंगी। मैं फिर भी रहण ने तैयार थी, पर कोनी राखी बाबू। इतनी घटिया सोच उनकी, बेरा कोनी के होण लाग रहा सै। एक तो बेचारी आरजू पहली घर आके बैठी थी, मैं नू सोचूं था तेरे कानी तो सीळी बाल आण लाग रही सै, तेरे सेती भी या कहाणी बन गई। कोई बात नहीं, लाडो रोवै ना, चाल तेरी माँ तै चाल धोरै बात करांगे। बेरा कोनी करम में के लिख राखी सै, छोरियां के कसूर सै बेचारियां का, कती ए कोन सोचदे, के करण लाग रहे सैं। हाँ बेबे, कर दिया मन्ने तो वो ही काम, ताड़ दी और के। हाँ, के माड़ी ही गई सै, रोई फफड़े करे, आड़े रह लूंगी, मैं न्यू कर दूंगी, काम कर दूंगी, द्योगे इसी खा लूंगी। मन्ने तो चार मारे धक्के, छोरा करे था माड़ा माड़ा मुँह, उसते भी कह दिया, तू भी जा भाई, छोरा कड़े जा था मेरे तै परे। हाँ, बस इब एक काम कर दे, तू छोरे खातर छोरी देख दे, मन्ने जितनी तावला हो सके ना, छोरे का ब्याह करना सै। दूजबर छोरी सै, फिर पड़ी रहेगी दूजबर। अच्छा, अच्छा, बालक सै फिर जमा ए बढ़िया, जापा का खर्चा भी कोनी लागेगा, और वंशवेल की वंशवेल चल जाएगी, बढ़िया है। मैं तो न्यू कहूँ, हल्दी लागण फिटकड़ी, पटाक बुआ पड़ी, वो क्या करना, भगवान करे तेरा सुधा बेटा बुआ हुए, न्याल हो जाओगे बेबे। बहू चाहे किसी हो, हाँ, हाँ, ना, बहू तै कोई मतलब कोनी मन्ने, बस घर में बालक खेलदे आने चाहिए। और रे बावली, घर में किमे भी कोनी था। अर देखिए, तू इसी सुथरी ढाल राखूंगी पाछे, वा भूंडी की सोहनी हो जाएगी। बस ब्याह तो करना ही पड़ेगा। दूजबर दाजबर किमे कोनी, कोई कोनी पूछे, किसी का माथा में ना लिख राखी, अक या दूजबर सै। और राशन कार्ड में नाम चढ़वा देंगे बालकां का। ये दो हो चाहे, कोई बात कोनी, चिंता ना करे तू। ना, ना, छोरा कोन नाटै, छोरा मेरे तै ऊपर कड़ जागा बोली। कह दूँ मैं, छोरा मेरे बस में सै। ए, ठीक सै बेबे। छोरा तेरे बस में, हम आज भी इतनी बड़ी बात होगी। अरे मैं के माड़ी बात करूँ हूँ, मन्ने तो तेरी बड़ाई करी तेरी मौसी आगे। अक छोरा मेरे कहे में, मेरे तै परे कोनी नी। इब चिंता ना करे, तेरा ब्याह कर दूंगी दूसरा। वा लुगाई घर तै ताड़ी है, जिसका कर्म अर काम किमे भी अच्छा ना था। माँ, तन्ने वा लुगाई घर तै काढ़ी है, जिसमें कोई कसूर ए कोन था। अर कर्म कांड के, अरे, उस लुगाई में कोई छल कपट ए कोन था, तू कर्म कांड कह सै, हैं? अर के कह तू, दूसरा ब्याह कर दूंगी, दूजबर ली आऊंगी, अर बालक गेली। तेरै शर्म है कोनी माँ? शर्म की के बात होती? बालक तो चाहिए आंगण में। आंगण में बालक उसका होंदे तो फिर उसे ने राख लेंदे। बालक आंगण में चाहिए तो दूसरे का गू है, दूसरे का खून ने मैं पालूंगा, मैं बाप बनूंगा। अरे दूसरा तीसरा के मतलब होता? बालक तो बालक को भगवान का रूप हो सै। माँ, भगवान का रूप तो वा भी थी। अपने घर ना आई उस दिन, तू नू कहती है, लक्ष्मी आई है। चंडी थी वा। माँ, चंडी तो मन्ने कोई और ही लागे से, वा ना थी, वा तो साक्षात लक्ष्मी का ही रूप थी। अरे मन्ने इतनी इतनी कह दी उसने, कदे उफ तै ही कोनी करी, हैं? मन्ने कदे पति होण का फर्ज ना निभाया, पर वा लुगाई होण का फर्ज बाखूबी निभागी अर फेर भी घर तै काढ दी। तू के सोचे है कि मैं उसके पैर पकड़ूं, उसने माफी मांग के उल्टी ल्याऊं? ना, ना, ना बेटा, मन में भी ना सोच लिए, मन्ने वा देखी ऐसी ना लागे। माँ। ब्याह करूंगी तेरा दूसरा। मेरा ब्याह करने के तो सपने देख, घणे दिन हो गए, मैं तेरे पल्लू के तले दब के रह्या, अर मैं रह्या इज्जत तै। तू न्यू सोचे कि मेरे तै दब्या रहे हो। किसी बात करे बेटा भाई, तू? बात किसी है? तू मेरा दूसरा ब्याह करेगी, बालकां सुद्धा बहू आओगी, मेरा जात पांत कोनी के माँ, हैं? अके अरे मैं भीख मांगू हूँ, कोई भिखारी हूँ? अरे मैं इस घर का मेहनत करके या वर्दी ले रखी है, पर इस पर तन्ने दाग लगवा दिया आज। ठीक है? मन्ने क्यां का दाग लगवा दिया? घर की वंशवेल खातर एक मर्दी वंशवेल ना चालो, पर घर तो मेरा ठीक था, घरआली तो मेरी ठीक थी। माँ, कमी तेरे में है, तेरी सोच में है। अरे बालक ना हो तो उस लुगाई ने घर तै काढ दे के? के ठीक थी वा? सारी ही ठीक थी। अच्छा, इब मतलब किसे का बालक नहीं होना, जान तै मार दे के? तो इब न्यू बोलेगा के मेरे गेले तू? न्यू नहीं माँ, बोलूं तो मैं प्यार तै ही था और घणी इज्जत करूं था, पर तन्ने इज्जत जो आज तेरे फोन पर बात चल रही है, उसकी वजह तै खो दी। तन्ने वा न्यू ही ताड़ी है कि मेरा दूसरा ब्याह कर देगी, हैं? बेटा, मैं इस घर की भलाई खातर करूं। इस घर की भलाई मन्ने कोन्या चाहिए, ठीक है? जिसने मैं फेरे लेके ब्याह के लाया और सारे काम, सारी रिश्तेदारी इकट्ठी हो रही थी, वा घर तै काढ के, अरे न्यू नहीं बेरा वा किसी है, किसी नहीं, के है, उन्ने पहलड़ा ढंग तै नहीं राख्या, वो मर गया, तो मेरे कौन सी आस है कि मैं जी जाऊंगा? मन्ने ना बेरा था बेटा, अक तू बहू जा पाछे इसा बदल जाएगा। पर एक बात मेरी भी सुन ले, मैं भी तेरी माँ लागू हूँ। तू न्यू सोचे ना मेरी मान्य हो जाएगी और उसने इस घर में ले आऊँगा। मन में भी ना सोच लिए, मन्ने तेरा दूसरा ब्याह करना है, मतलब करना ही है। माँ, के कहे तू कि बहू जाया पाछे बदल गया? लोग तो न्यू कहा करे बहू आया पाछे बदल गया, पर सच्चाई है मैं जाया पाछे बदल गया। और तू कितना ही हांगा ला लिए, वा तो इस घर में आके रहेगी। बड़न भी कोन दूं। बड़न के, मेरी ओड़ तै मर चाहे जी चाहे यो घड़वा भरण लाग रही है ना, इसमें डूब के मर जा, मन्ने कोई मतलब कोनी। अरे तै किसी माँ है, बालक का घर बसाण ती माँ बेरा ना के के कर जा, अर तू अरे वो ही तो करण लाग रही है। उजाड़न लाग रही है। वो बसाणा ना हुंदा, वो अपना मतलब करना हो, तू तेरे मतलब खातर करण लाग रही है। तो भाई, मैं भी तेरी माँ लागू हूँ, तू तेरे आली कर ले और मैं मेरे आली कर लूंगी। मैं उसने इस घर में ले आऊंगा। हाँ, एक बात और, उस तै पहली मन्ने एक काम और करना है, वो और करूंगा, फेर आओगे वा घर ने। देख लिए के करना है। देख लिए। आड़े ना बड़न दूं मैं। आड़े, यो घर मेरा है और मैं बड़ूंगा माँ। आज तै कोनी कही, तेरी ईब कहूँ हूँ। बात सुन। हाँ। तू मेरे जाम रहा है और यो घर तेरा बाप का है तो मेरा है। सोच भी ना लिए। मन में ले जा माँ, कदे न्यू सोच दियो। मन में तो इस घर ने सर पे धर के नाच लिए। मन में तो बहुत कुछ है। ठीक है। तू कितना पाछा आ गया, यो घर मेरा सै। या तो माँ तेरी है तो यो घर तेरा है, ना मेरा लागे तलाकी तू। ये क्या ना ल्याओगा बनड़ी ने घरां, आण तो दे। सिर में यो बंटा ही मार के नहीं फोड़ूं तो सिर। संदीप, तै उरे खड़ा है, इस गरीब खाना में आ गया। अरे गरीब कुकर दीपक, सारी चीज होंदे सरांदे आदमी गरीब का अच्छा ना लगे। गरीब तो गरीब ही होया करे भाई। कोठी ले रहा। कोठी? हैं? इसने कोठी कहा करे के? बढ़िया प्लाट ले रहा। हर एक बात बता, चलो मैं तो सरकारी सूं, पर तू प्राइवेट लाग रहा। बात तो वा है, नौकरी तो नौकरी हो भाई, कमा के खाणा हो। बैठ। अच्छा बैठ, कहनी तो तन्ने चाहिए कि बैठ भाई। आज कुकर आता है उरे? अरे भाई, तेरे बिना बात कोनी बने। मेरे बिना बात कोनी बने? हाँ, बात ऐसी हो रही। अरे म्हारे तो वकालत आला सौदा है, म्हारी किसने जरूरत पड़ा करे? भाई, जरूरत ना पड़े तो है भाई, वकील है पाछे, अर मैं भी तेरा भाई हूँ, पुलिस आला हूँ पाछे। तो मैं न्यू ही कहूँ, वो मन्ने सुनी भाभी घर ने जा रही है। के बात है? उसने तो भाई जाए ने कई महीने हो गए, तन्ने इब बेरा पाट्या के? अरे भाई, बेरा तो पहले था, पर न्यू ला ले, आज बेरा पाट्या सै। बेरा? बूढ़ड़े कोन कहा करदे के, मन्ने कहा दूसरा का लागे तो भीत में, अर जो खुद का लागे तो हिक में। के बात सै? बात तो बता, तेरे हिक में कुकर लागी? भाई, जिसी तेरे गेली बन रही, उसी मेरे गेली बन रही। के बात, तमन्ना गई के? हाँ। पर न्यू बता। भाई, भाभी की के गलती थी? उनका खानदान ही गलत सै, मैं दे दूँ। गलती होगी, आप नै ब्याह करवा लिया उठै, ठीक? क्यों ना बाण पड़ रही है जाण की। गलती तो बता भाभी। गलती आ सै, मेरी मौसी की सेवा कोनी उस पै। जिस कोठी में रहा करदी ना, वा मेरी मौसी की कोठी सै। अर या झोपड़ी सै ना, या मेरी है। यो प्लाट मेरा बंटा रहा है, मेरे पै मकान कोनी बण्या था। हमें क्यों जरूरत भी कोनी थी। मौसी का मैं एकला ए सूं, और कोई कोन्या। मौसी नै नू कह राखी थी, भाई मेरी सेवा कर, अर या कोठी तेरी है। अगली सेवा होंदी कोन्या, अर फेर मन्नै उरै ल्याके बैठा दी। आड़ै तै उसके चाली हुआ। एक बात बता दीपक, चलो तेरी बात मैं जायज कर दी, जो सेवा भी करे, काम भी करे, डांट भी सुणे, अर फिर भी घर तै काढ दे, फिर किसकी गलती है? फिर तो इंसान की खुद की गलती हो, और दूसरी गलती कोनी होंदी। मेरी बरियां में उसकी गलती थी, और तेरी बरियां में मन्नै इसा लागे है भाई, किसी और की गलती सै। किसी और की नहीं, मेरी गलती है। नहीं भाई, मैं कुकर कह दूँ, सारी बात मन्नै बेरा कोन्या कि तेरी गलती सै, हाँ, कि तमन्ना की गलती सै। भाई, मैं तो एक ही चीज मानूं, गलती है अपनी। आपां नै घर बसाणा है ना, तो समझौता करणा पड़ेगा, चाहे वो अच्छी आ रही हो, चाहे बुरी आ रही हो। वो अपणा घर छोड़ के आ जाए है, तो आपां नै भी तो उसकी खातर कुछ करणा चाहिए। हैं? सही कहा है, आप ही नै करणा चाहिए। अरे सारी चीज करी सै, उस तो उन्नै मिले थी हर चीज, उस पै खाली एक सेवा कोनी होती के, वा तो कर सके थी। अरे गरीब घर तै लेके आए थे, मैं कोई दिक्कत कोनी, बिन भाइयां की बाण सै, कोई ना, म्हारै के दिक्कत सै, पर उन पै भी रहा कोनी जा। पर तेली की बरियां की भाई, ये बात के हुई सै, तै जाणे के तमन्ना जाणे। भाई, बात तो घणी हो ली। ये जाली के वा? वा जाली कोनी भाई, घर तै काढी है मेरी माँ नै, उस पै सेवा करवाई कोनी गई। ठीक, चाहवै के है, क्या खतरा है तू मेरे धोरै? वा बता। के भाई चाल, मैं उसनै लेके आऊँगा। मैं मेरी गलती मानू हूँ, अर उनकै आगे भी मानूंगा, पर तेरे बिना बात बणे कोनी। चाल, चाल पड़ूंगा मैं तो। तू बड़ा है भाई, उस घर का जमाई भी, अर वो भी मेरा भाई बड़ा है। उस तै भी बात कर लेंगे, जाया पाछे। बात तो या है दीपक, कि गलती कदे कोई किसी की पा जा, वो कहा करे लोहार खोटा, के लोह खोटा। अच्छा। एक चीज तो पाया है कर। देखांगे। हाँ, चलो। एक चाल बना के। अरे इस पै आ जा भाई, क्यों दो दो हाथ तेल फूक्या? बैठ ले। बेटा, म्हारे कहे तै आप घरां आए, बहुत अच्छी बात है। सिर्फ दो ही बात करणी है, घणा रागड़ हमने भी ना गाणा। म्हारे दो छोरी पहले घरां बैठी हैं, सिर्फ इस बात का डर है कदे कल नै मेरी तीसरी गेले भी इसा ना हो जाए, म्हारी बहुत बेइज्जती हो जाएगी बेटा। मैं हाथ जोड़ कै न्यू कहूँ, कोई बात हो ना तो इब्बे क्लियर कर दियो। हाँ। ना जी, इसी तो कोई बात कोनी है। बेटा, चलो, कहण की बात अलग हो है और करण की बात अलग हो है। हाँ, बेटा। जो भी मन में हो ना, इब्बे खोल दियो। ना जी, इसी तो कोई बात कोनी, जो जो बता राखी बस वही बात है। चलो बेटा, सही ठीक फिर तो। कोनी माँ? ना बेटी, सही है। राम राम जी। राम राम। राम राम। तम? हाँ, हम। तू आड़े क्यां तै? के बात? हम नहीं आ सकते उरे? पर यो कौन सै? हमने तो तलाक के कागज भेज दिए थे। भेजे कड़े थे? बुलाण की कही थी मन्ने, भेज दूंगा, या कही थी मन्ने। भाई, जो बात करणा रहे है ना, वो करो। अर सुलझाणा रहे हैं आपां मामला। एक दूसरे पे फेर ब्लेम गिरांगे ना, तो दूनी उलझ जाएगा। अर पहली बात, मैं तो माफी मांगण आ रहा हूँ, क्योंकि गलती मेरी है। अर और थमने बेरा है कि इनमें गलती किसकी है। माफी मांगण नै बेटा, इब के जरूरत है माफी मांगण की? हैं? गलती कर दो और माफी मांग ल्यो। म्हारी इज्जत उल्टी आ जाएगी के माफी मांगण तै? जो लोग म्हारे ऊपर ताने मारे हैं, वो हो जाएंगे के सही? माँ, वे तो उल्टे ना ले सकूं, पर मैं थारी छोरी नै उल्टी ले जा सकूं। अर तू मन्ने माफ कर दे, मैं तेरा साथ ना निभा सक्या। मेरी माँ की मानी, मन्ने कदे तेरी नहीं मानी। हम न्यू ना कहते अक माँ की ना मानो, जायज बात, माँ की भी माननी चाहिए, पर बेटा, अपणी ब्याहता नै दुखी करके आदमी कदे सुखी ना रह सकता। बेरा पाट गया माँ, मैं थारा कसूरवार हूँ। जो थम सजा देना चाहो वो दे सको, पर मैं इसने लेण आया हूँ आज। अरे बेटा, इसा काम में नहीं करे अक माफी मांगनी पड़े। अर तू बेटा, तू तो न्यू कह था मैं तलाक लूंगा, आज क्यूकर राह भूल गया? वो तो संदीप चल्या गया, जिद मैं इस घर में आ गया, पर थारी छोरी तै न्यू तो पूछो यार, गलती किसकी है? जिस मौसी ने मैं बालकपण तै पाल्या सूं, उसका बालक टीकर किम्मे कोनी, मन्ने अपना बालक मानै है, उसकी रोटी पोण तै नाट ज्या, तो मैं के करदा? इसने उरे भेजूं ना भेजूं? हैं? उन बातां पे या उरे ताड़ राखी थी मन्ने, और कोई मतलब ना था, ना मन्ने इस तै कोई कागज भेजे तलाक के आज तई, पूछ लो इस तै भेजे राखे हो तो। ठीक है अर्जु, सही है ना? अक तू उसकी रोटी ना बनावे, सही है ना? अक तू उसने घर में ना रख। मौसी की सेवा कोनी हो मेरे पे, मौसी ने कोठी में तै काढ दे। मौसी ने क्यों काढ दे? मौसी की तो मकान सै पूरा, मेरी तो झोपड़ी सै, चाल झोपड़ी में। झोपड़ी में बैठाई थी ले जाके मैंने जी दिया। आज तो परवरिश पे भी शर्म आण लाग गी। ठीक है स्याणी। अक म्हारी बेटी भी इतनी गलत सै। अरे माँ, अपने का काम होया करे, दूसरे अपने का कौन हो है? उसने तेरा आदमी पाल्या है ना, और जोड़ करे है ना बेटी, माँ है उसकी वा, मौसी कोन्या। कृष्ण की माँ कौन थी? अर पाल्या किसने था? यशोदा ही माँ बनी उसकी। माँ। देवकी का किते जिक्रा ना था। तू रोवे ना, कहेगी ना, मैं उस बड़ कर लूंगी। मैं कहूंगी तो क्यों करेगी तू? तू वो करना है जो तेरा दिमाग कहे है, हैं? आज तक मैं न्यू मानती रही, मगर मेरी बेटी बहुत दुखी है, मेरी बेटी ने बहुत दुख है। पर जै अर्जुन न्यू बेरा होता ना बात या है, तो मैं तो पहले ही तने भेज दूंगा। छोटी छोटी बातां बाबत अपना परिवार नहीं छोड़ा करते पागल। ये तो तन्ने सोचनी चाहिए थी, अक तू के करण लाग रही है। कम से कम तन्ने न्यू बेरा था गलती मेरी है, तो हमने तो दुखी ना करती ना तू। सारी सारी रात बैठ के काटी है हमने, और तन्ने या सजा दे। माँ, रोवे ना, चली जाऊंगी मैं अपना घर में। और रही बात इनकी मौसी की, तो कर दूंगी उसकी भी इनकी सेवा। मौसी नहीं, म्हारी मौसी, म्हारी सासू माँ। मौसी ना होती, माँ ए हो है। इज्जत करया कर, दुआ मिलेंगी, और वा दुआ न्यू नहीं बेरा कित काम आवेंगी। माँ, तुमने इनका फैसला तो कर दिया, फैसला मेरा भी कर दो। मेरी गलती है और मेरी माँ की गलती है। आज मैं इस घर में माफ़ी मांगण आ रहा हूँ। कदे सेहरा बांध के आया था, पर मैं या कहूँ, इसके गेली हूँ, आज भी अर आगे भी। मेरी गलती है जो इसका साथ ना निभा पाया, पर ईब मन्ने मेरी गलती का एहसास हो रहा है, अर मैं इसने ले जाण आया हूँ। जब थम कहो तो मैं ले जाऊँ। हम के करांगे बेटा, बेटी ने घरां रख के? थारी अमानत है, ले जाओ। माँ बाप तो इतने कवारे हो हैं, बालक इतने साथ हो हैं, फिर तो उनकी अपनी जिंदगी हो जा है। और तमन्ना, बेटी, कोई ऐसा काम ना करिए जिससे तेरी माँ ने शर्मिंदगी महसूस करनी पड़े। तेरे बाप की नाड़ झुक के, अपने बाप की पाग का ध्यान रखिए। ना माँ, इसकी कोई गलती कोनी। अर मन्ने इस जिसी लुगाई भी ना देखी जो इतना सहन करके थारे तै कदे फोन करके भी ना बताई दुखी। इब घरां चलना है, तो चला तने तभी बता दे। और सुनीता, तेरा फैसला कति सही है, ठीक हो गया। आज तन्ने इसते मिलवा दिए, इसने भी देख लिया हमारे घर का माहौल। बेटा, बस मैं यही बात कहना चाहूँ थी, इसा काम ना करिए अक मेरी बेटी म्हारे घरां उल्टी आवे, राजी खुशी आओ दिन रात, पर लड़ाई करके नहीं, इज्जत तै आओ। दिन में भी थारा घर, रात ने भी थारा घर, पर लड़ के आओगे तो म्हारी आत्मा बहुत दुख पावे है। बस अपने अपने घरां जाओ। सुनीता का ब्याह करूंगी धूमधाम से, फिर आइयो। ठीक सै। पर बेटी, एक बात सुन के जाइयो, आगे तै जो उलाहना आ गया ना, तो मैं बर्दाश्त नहीं करूँगा। अर बेटे ताम भी, थारी तरफ तै भी कोई उलाहना आ गया ना, तो फिर सोच लियो, या बात पहली और आखिरी सै। अर छोरी, तू भी सुथरी ढाल सुन ले, जब तेरी तरफ तै भी कोई शिकायत आ गई, अर बेटा तेरी तरफ तै भी, दोनों के टांग्यां ने काट दूंगा। ना बाबू, कोई शिकायत ना आवे। हाँ। मैं इसी कोई गलती ना करूँ जो थमने सोच लियो बेटी, इब घणा ए टाइम है। सोच लिया माँ। ब्याह ना करते। हाँ, अर हम तो न्यू सोचां हां, हमारी बेटी बेटे सुख तै बसें, आराम तै रहें, कुबड़े हंसी खुशी तै रहें। माँ बाप तो या चाहवै सै। ते कई बार है ना, बेटा भी गलती कर दे, कदे बेटी गलती कर दे, माँ बाप के करें? के है? के चाहिए उन्हें, बता? प्यार प्रेम तै रहो सारे, और तम भी प्यार प्रेम तै रह, नाटक देख्या करो। स्टोरी आपने देख ली, इसमें बताया है अक भाई बेटियां गेला दुख हो जा है, न्यू हो जा है, वो हो जा है। माँ बाप है ना भाई, बहुत दुखी होवे है, क्योंकि बालक दुखी हो जा है ना, माँ बाप तै कोनी देख्या जानता। तो इसी गलती मत ना करया करो, कोशिश करया करो छोरी अपने ससुराल में खुशी रहवे, बहू अपने घरां खुशी रहवे, तो माँ बाप ने और भी घणा सुकून मिले है। तो उन तईं सुकून देणा आपका परम कर्तव्य है। और म्हारी स्टोरी ने लाइक, शेयर, कमेंट कर दिया करो, बढ़िया बढ़िया सब्सक्राइब कर झड़ी लगा दो। हाँ। और इसी के साथ राम राम। राम राम जी।